सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? अभी सुबह के समय है, बर्तन धो दिए हूँ मैं ह, और आके फिर से बैठ गए हूँ बिस्तर में ही वापस। और अभी कुछ दिन से ठंड फिर से बढ़ चुके रहिस हे, तो वही एमा पूरा हाथ मुंह पूरा फट चुके हैं फिर से। आज थोड़ा से गर्मी टाइप के लगत हे। अम्मा हा पूरा मतलब बाहर सकेल डरे हे बाहर ला, अउ उठाइस नहीं है, लेट से ही उठथन हमन ह, तो ओह नहीं उठाए, अपन मन से उठ जाथों ना, तो मैं ह धो देथों बर्तन ला। कई दिन मैं ह पीछे रह जाथों, तो फिर अपने धोथे। तो आज मैं उठ गए रहूँ टाइम से, ओकर बर्तन धोए के टाइम से, तो मैं धो दिए हूँ बर्तन ला। तो ओती ले आए के बाद में मैं ह, मोला बनाना है अभी नींबू पानी। सुबह मोला ना नॉर्मल पानी पिए के मन नहीं लगे, नहीं पियावे नॉर्मल पानी ह, तो नींबू पानी नमक डाल के पीथों ना, तो ठीक लगथे। तब मैं एक गिलास ला पूरा पी लेथों। तो ओती ले आए के बाद में फिर मोला ना एक ठो गाना सुने के मन लग गिस हे, राधे राधे वाला, है ना, वृंदावन का कण कण बोले श्री राधा राधा, तो वो गाना सुनत रहे हूँ। तो वही बीच में फिर थोड़ा से इमोशनल होए लगे हमें, हाँ, सब याद आए लगिस तो। और आज होलिका दहन है संगवारी हो, तो आप मन से पूछना है मोला कि हमन ला इस साल त्यौहार मनाना चाहिए कि नहीं मनाना चाहिए, है ना। अम्मा कई बार मना कर देथे कि भई ये नहीं मना नहीं सके के। पहली के मन ह उसने कहा है, कोई भी अच्छा काम नहीं करे जाए, त्यौहार या फिर शुभ काम नहीं करे जाए, त्यौहार भी नहीं मनाए जाए, इसे कहे पहली के सियान मन इसे के। अउ मेन बात गोलू ला डर्रात हे कि ओह ना कोखरो ना सुन के नहीं रह सके, कोई भी कुछ बोलथे ना तो ओहर ना नहीं सह सके वो बात ला। और इधर ही के चुनाव के बाद के हमर गांव के माहौल ह थोड़ा से अजीब हो चुके हे। तो नानू के छोटे बहन मन और अम्मा मन ह सब आत हे, ओखर भाई आही, मम्मी आही, अउ ओखर बहिनी, ओखर बहिन दमांद, ओखर बेटा, सब कोई आत हे। और जीतू जी भी आही, तो इधर ही हमन यही त्यौहार मनाबो। पिछले साल भी शायद हमन नहीं गे रहेन, और ये साल तो बिल्कुल जा ही नहीं सकों मैं, हाँ, कहीं तब भी मैं नहीं जा सकों, है ना। पहला त्यौहार है बाबू के जाए के बाद, और मैं कैसे ही मतलब अकेला छोड़ के चल दूँ। त्यौहार में सबसे पहली बाबू ह जल्दी से उठ के भजिया वजिया, नाश्ता वास्ता बना के एकदम सब कुछ करके दे। आप मन हर साल होली त्यौहार के वीडियो में जब से जुड़े हो, तब से देखत रहे हो, सुबह के नाश्ता जेन भजिया बने ना, बाबूए बनावत रहिस हे। अउ ओह कभी भी हमन ला कोई चीज बर मना नहीं करे हे। पिछले साल कका भी ह खत्म होए रहिस हे, तो तेरही होए के बाद त्यौहार ह पड़े रहिस हे। वैसे म ना, ये साल तो 11 तारीख के ही ओखर बरसी पड़े रहितिस, अगर बाबू जिंदा रहितिस ना, तो ओखर बरसी भी हो जाए रहितिस एदे। अउ एदे त्यौहार के बाद ना नवरात्रि स्टार्ट होने वाला है अप्रैल में, तो म जेवारा, छठी सब होतिस, भागवत वगैरह। बेटा चुप रहो ना प्लीज, मैं बात कर रही हूँ ना। गाइस लोग से बात कर रही हूँ। उधर ही हमन ला त्योहार बर मना नहीं कर रहिस हे। देखो कलर बस खेले में मोर हिसाब से भाई मैं हाँ बोलत हूँ, हालांकि मैं गलत बोलत हूँ, नहीं पता मोला, लेकिन जितना दिमाग लगत उतना मैं बोलत हूँ। कलर बस लगाए ले मोर ख्याल से कुछ नहीं हो जाए, काबर कि हमर कोई भी इतना खास भी क्यों ना चले जाए, लेकिन ओकर साथ में कोई नहीं जा सके, चाह के भी नहीं जा सके, है ना। हाय कहे हमको कोखरो जी नहीं छूट जाए, कतनो मन रही के हाँ ओकर संग में हमू चल देते, भगवान तय हमला लेग जा, ओकर बदला हमला लेग जा, तो इसे नहीं हो सके, है ना। खात हन, खेलत हन, बोलत हन, सब कुछ करत हन, रंग रंग के कपड़ा पहिनत हन, तो एक अकेला खास दिन ऐसे नहीं ये हो जाए जिन म हमन ह वो चीज़ ला नहीं करिन, है ना। और फिर छोटे छोटे लइका हे, उंखर ला हमन ह नहीं ये कर सकन, है ना। उमन तो करबेच करही, हमन ला हालांकि वो चीज़ के कमी कभी पूरा नहीं हो सके, जिंदगी में पूरा नहीं हो सके। बाबू जैसे इंसान आज भी इंसान मन याद करथे, और फिर से ही कल जोन भी आही, उन सब कोई फिर से वही वही बात ला करही बाबूज के बारे में ही। जब बैंक से आथे ना, गांव बस्ती में पूछताछ करे बर, तो पूछत आइस पुतरू आत हे। आजा बेटू। गुड मॉर्निंग दादू, गुड मॉर्निंग। मैंने गाना बंद कर दिया दादू। गुड मॉर्निंग छोटा, ये मेरा छोटा है, मेरा पुतरू है। एला ज्यादा खेलाय ल नहीं पाइस बाबू। आज रहितिस त पता नहीं का का करतिस अपन दोनों नाती पोता बर। हर साल त्योहार बर, मेला देखे बर, दुनियादारी हर चीज बर पैसा दे। तो ए दरी ना अम्मा हर तिहार मनाए बर हमन ला दिए हे पैसा। मोला, जीतू ला, चिंटू ला, नानू ला, गोलू ला, ये छोटे गोलू ला, सब कोई दिए हे। अउ बोलिस हे ओखर एतका तो नहीं कर सकंव, लेकिन छोटे गोलू। थोड़ा बहुत मोर में जेतका ये वाला छोटे गोलू है, ये वाला छोटा गोलू, ये वाला छोटा हो गया ना बेटा, बस करो। ये वाला छोटा गोलू। हाँ, छोटा गोलू। गोलू के शकल में हावे है पूरा। गोलू कल एकदम इमोशनल हो गए रहिस हे। लड़का मन, कई झन मन के आंसू नहीं निकले, लेकिन ना बहुत ओह एकदम बोल नहीं सकत रहिस हे। कहत हे, "बाबू के बदला मैं ही चल दे रहितेंव," ऐसे कहिके। और मैं भी जीतू के सामने में बोलता हूँ, ओकर सामने में नहीं कहे, जीतू के सामने में बोलता हूँ कि ओकर बदला मैं चल दे रहितेंव, ऐसे कहिके। तो औलाद मन ह माँ बाप ला सुघर सही सलामत रहितिस, जैसे कहिथे। हाँ बेटू। अगर आप जाते उनके बदले तो मेला भी आने को लगता। बाबूजी सबका ख्याल रख लेते बेटा। तो औलाद मन चाहथे माँ बाप सुघर रहे कहिके, अउ माँ बाप चाहथे कि हमन ला भले कुछ हो जाए, लेकिन हमर औलाद मन, हमर बच्चा मन ह सुघर रहे, ऐसे करके। लइका मन बर तो जान छिड़कत रहिस हे, है ना बेटू? बेटू, दोनों लइका ह ओला आसानी से नहीं मिले हे, तरसाए के बाद ही दे हे भगवान, है ना बेटू? यस बोलो ना, बाबूजी बोलो तो बाबू। अबे बोले के कोशिश करथे, आ, ता, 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 ऐसे करथे। मैं सोफा बना के दिखाऊं? बना लो। सोफा वाला घर बना लूं। ओह बोले अभी मोला कोई चीज ह ना एकदम आसानी से नहीं मिले, मोला ना भगवान ह भुगताए, तरसाए बिना, दू चार पैसा लगाए बिना, परेशान होए बिना वो चीज ला मोला नहीं दे, ऐसे कहा। सही बात है। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहा कि हमन ला ए दरी त्योहार ला कैसे करना चाहिए, है ना। मोला तो नहीं, वो सोच नहीं है कि नहीं करना चाहिए। वो चीज़ कभी भी पूरा नहीं हो सका। बाबू ह रहितिस तो हमन ला, रहितिस भी और नहीं रहितिस तब भी से ओह यही चीज़ चाहतिस कि हमन ह अच्छा से रहिन, खुश रहिन, है ना। वो कभी भी हमन ला कोई चीज़ बर रोका टाकी या फिर कुछ भी नहीं करे है। हमर याद में है, वो हमेशा रही। ओकर बतात का ना, ओकर, हमर दोनों भाई बहिनी के प्यार ओकर बर सबसे ज़्यादा रहिस हे। बाबू ल ज़्यादा प्यार करत रहेन हमन ह। हालांकि कोई तुलना नहीं हो सके माँ बाप या फिर भाई बहन के बीच में, लेकिन सही बतान तो ओकर से ज़्यादा हमन ला लगाव रहिस हे। वो हमर हर बात माने, बोले से पहले ही समझ जात रहिस हे। अम्मा एक बार टोक देतिस, लेकिन बाबू हर कभी भी मना नहीं करत रहिस हे कोई भी चीज़ बर। इखर मन बर अउ ज़्यादा बुरा लगथे, लइका मन बर। हमन ला तो इतना प्यार मिलिस, सब इखर पारी रहिस हे, पूरा सबके कमी ला पूरा कर देत रहिस हे। ओकर जगह ला आज भी हमर घर में कोई नहीं ले सका। इतना झन भी हमन हो जाथन ना, अभी मुँह जूठा होइस हे तो सब कोई अभी एक साथ रहे हन, लेकिन ओखर कमी हमेशा महसूस होथे। अतका भीड़ में भी हमन ला कुछ करे ला ही नहीं पड़त रहिस हे, कुछ भी काम होय तो कुछ करे ला ही नहीं पड़त रहिस हे। वही ह कहाँ से कहाँ कैसे करके अकेला सब काम ला कर डारत रहिस हे, हमन ला जोंगत भी नहीं रहिस हे, ऐसे कर देवा, ऐसे करना है, ऐसे करके। अब सब कुछ ला करे ल पड़ही, सब कुछ करना पड़ेगा, अब सब कुछ। मेरा पुतरू क्या करेगा? अम्मा बोलती, इसके लिए छोटा सा लोटा लाई हूँ, पानी लाएगा, बुटुंग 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 पानी भरने जाएगा मेरी बेटी। एक खिलौना है, तो सब कोई इतना कन भुला गए, नहीं तो अभी अउ सब बैठे रहितिस बही पगली बरोबर। ये पुतरू है तो इतना कन मत देना मन। सबके ध्यान भटक जाथे ना बेटू। दादू ले। पिछले बार भी एक कमेंट आए रहिस हे, जेकर बारे में बात करहूँ कहिके सोचे रहे हूँ, लेकिन नहीं कर पाए हूँ। और फिर बाबू भी ह बोले ना, इतना निगेटिविटी आही लाइफ में, लेकिन सब ला तुमन ह लेके ऐसे बैठा तो तुमन वीडियो नहीं बना सका, ओखर ले अच्छा मत बनावा कहिके एक बारी मोला चिल्लाए रहिस हे। काबर कि मैं वीडियो बनात रहेंव ना, तो सुनिस और नानू अउ मोर बारे में दोनों कोई के मतलब तुलना करे जात रहिस हे कमेंट में ही। तो मोला बहुत बुरा लगे रहिस हे। पिछले बार जब बेबी खराब होए रहिस ना, तो वही एमा। तो हमन ला पता है ना एक दूसर के बारे में। हमन ला अगर कोई परेशानी रही तो हमन खुद वो चीज़ ला निपटा लेबो, है ना। तो फिर भी से बोले गे रहिस हे, तो मैं वही बारे में बात करत हूँ। बाबू चिल्लाए रहिस हे, ये सब चीज़ होत रही तो तुमन ह अइसना सब चीज़ ला लेके बैठा तो नहीं बने, ऐसे करके। तो फिर मैं ह थोड़ा से तुरंत वीडियो नहीं बनाए पाए रहे हूँ ना, तो ओतका टाइम ऐसे मन होत रहिस हे कि मैं बोलों, सब कुछ बोलों, लेकिन फिर जब थोड़ा देर शांत रहे तब समझ में आइस कि नहीं, हटाओ, नहीं बोलो ऐसे करके। तो पिछले बार के बात हे, काका खत्म होए रहिस तेन, अउ अभी बाबू खत्म होइस तेन, तो दोनों चीज़ ला एक साथ कंपेयर करे जात रहिस हे, है ना। भाई को भी दो खिलौने। हाँ बेटू, बोलो, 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 बुआ बोल दे बाबू, बाबू बुआ बोलो तो। खुद समझ सकथव, ओतका टाइम एक बीवी बच्चा ऊपर का बीतत रहिथे, है ना। परिवार के सब ला लगथे, दूसर बर तो हम इंसान मन पिघल जथन। देखो हमन, देखो मोरे एग्जाम्पल ले लेव, हमन आप मन के का रिश्ते हन, है ना, लेकिन फिर भी आप मन ला हमर मन बर बुरा लगिस अउ अभी भी लगथे, आप मन ला भी कमी महसूस होथे बाबू के हमर वीडियो के जरिए। तो वो तो हमर परिवार रहिस, है ना, कैसे नहीं लगही। आज भी मैं ह काका ला ना कई बार ओकर चेहरा मोर सामने आथे, और बीच में तो ऐसे हो गए रहिस ना, मैं ह आँखी बंद करों ना तो ओकर चेहरा दिखे, मैं घर में भी बताऊँ तो ऐसे होथे। तो हम तो परिवार हन, काबर नहीं लगही, लेकिन सबसे ज़्यादा ओतका टाइम जेन सहारा के जरूरत रहिस हे, ओमन खुद अपन घर ला छोड़ के इहाँ आए रहिस हे, समझा। तो बचपन के लइका मन ह ना, छोटे छोटे रहिस, अतुल ह ना इसने रहिस होही, तब के ओमन इहाँ से गे हे। तो बेटा प्लीज बस करो, बस करो अभी। तब के गे हे उमन ह यहाँ से। तो सबसे ज़्यादा संभाले के जरूरत उमन ला रहिस हे। अब ह यहाँ आए रहिस हे तो हमर फर्ज रहिस हे उमन ला संभाले के। अउ रोए हन ओतका टाइम के भाई वीडियो, हर जगह के वीडियो नहीं जा पाए। ऐसे लइका मन ला संभाले हन, उखर से गले मिल के रोए हन, काकी से मिल के रोए हन, सब्बे कोई रोइस हे, है ना। दीदी तो, बड़े दीदी तो यहाँ तक के बेहोश हो गए रहिस हे रोवत रोवत। तो हर चीज़ आप मन ला नहीं पता होए तो कंपेयर तो बिल्कुल फैमिली से फैमिली के बिल्कुल भी कोई कंपेयर मत करे करा, है ना। का चलत हे, का हे, कैसे, हर झन के चीज़, हर बारे में हमन नहीं बता सकन, हम सिर्फ अपन बारे में ही जितना बता सकथन उतना बताथन। और हम एक फैमिली से जुड़े होथन तो हर चीज़ ला रायता नहीं फैलाए जाए, है ना। एक ठो बात करबे तो पचासों बात निकलथे, तो ओतका टाइम हमन ला जरूरत रहिस हे संभाले के। और अम्मा ह अपन संग म रखिस, सब कुछ करिस, सब कुछ ठीक से हो गए, है ना। लेकिन जब हमर पारी आइस तो हमर साथ म नहीं रहिस कोई, कोई मतलब सब कोई नहीं कहा, है ना। तो जिखर से उम्मीद नहीं रही, जिखर से उम्मीद रहिस हे, उमन तो बिल्कुल नहीं रहिस हे। अउ मैं बारे में ज़्यादा बात नहीं करना चाहूँ, है ना। भगवान देखथे सब ला, मोला भगवान ऊपर भरोसा है। भगवान जो करही हमर साथ बिल्कुल सही करही, अच्छा करही, हमरे भलाई बर करही। भाई को खिलौने दो, इसको ले बेटू, ये ले, इसको नहीं बाबू। बाबू के काम बर तीन झन रुके रहिस हे। एक मोर बूढ़ी सास अउ यहाँ वाले अम्मा, बिलासपुर वाले बजरंग के ओखर अम्मा है ना, दो झन, अउ एक झन ए भैटगांव वाले दाई, तीन झन रुके रहिस हे, जेन मा कि मोर बूढ़ी सास बीच में चल दिए रहिस हे, तो फिर काम के बाद आइस हे। तो दो झन तो बिल्कुल परमानेंट अम्मा के संग ला बिल्कुल नहीं छोड़े हे। अउ उमन ह अगर नहीं रुके रहितिस, त मोर अम्मा ह अकेला हो जा रहितिस। हमन तो लइका जातन, है ना, ओकर संग म ए करे बर। तो हालांकि सबके काम बन जाथे, कोकरो बिना कोकरो काम नहीं अटके, लेकिन आदमी के पहिचान सुख अउ दुख म, दो चीज म होथे। तो अब का ठाक हव मैं संगवारी हो, मैं नहीं बात करना चाहूँ बस कोकरो बारे में। आप मन ला जो कुछ भी वीडियो में दिखथे, जेन टॉपिक के बारे में, ओ बीच में अगर मोर से कोई गलती होथे त मोला ओकर बारे में पूछे करो या फिर बताए करो कि दीदी ऐसे कैसे, है ना। और ऐसे फैमिली के कोई बात रहिथे या फिर कोई कंपेयर तो बिल्कुल मत करे करा, काबर कि मैं नहीं बता सकूँ कोकरो बारे में, है ना। मोला कोई हक नहीं है दूसर के लाइफ में बात करे के। उंखर सबके पर्सनल अपन अपन है, सब अपन लाइफ में बढ़िया है, अपन जो कुछ भी जैसे भी। बस आप मन से वही पूछना रहिसे त्योहार के बारे में, तो आप मन कमेंट करके बताहा, मोला इंतजार रही। मिलथन फिर आप मन से दूसरा ब्लॉग में।